जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं आप मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली में पढ़ाए के प्रयास करता हूँ। तो संगवारी हो, आज हमर जो अध्याय 5 हमन पढ़त रहन कक्षा 7वीं के, वो ह पूरा हो गे। तो जो पाठ के सारांश रहिथे, जेन ला हमन अंतिम में हमने सीखा के नाम से जानथन, ओला मैं आज आप मन ला थोड़ा पढ़ाहूँ। कारण ये हवय कि कोई भी पाठ रहे, ओमा हमन ह पढ़थन, लिखथन, प्रश्नावली मन ला हल करथन, तो कोई प्रश्न हमन ला याद नहीं रहे, लेकिन मुख्य रूप से हमन पाठ म का सीखे हन, वो हल हमन ला याद रहे। तो मोर कहना ये हवय कि ये जो दे रहिथे आखिरी म हमने सीखा जो सारांश, वो बहुत ही मुख्य बिंदु हरे कोई भी अध्याय के। तो बेहतर हवय एला एक पइत हमन पढ़न अउ समझन अउ एला हमन याद रखन। काबर पाठ म आप मन ह कतको प्रश्न करहू, ओकर सिर्फ तरीका आप मन ला याद रहिथे, प्रश्न याद नहीं रहे। हल करे के तरीका पता रहिथे, प्रश्न मन याद नहीं रहे। तो वही जो तरीका है जो हमन सीखे हन कुछ अध्याय म, वो सब के बारे म चर्चा किए गए है। तो आओ एला मैं आप मन ला समझाऊं, एक पइत अउ रिपीट कर दऊं। काबर पाठ ह पूरा हो चुके है, ये सब ला पढ़ चुके हैं, लेकिन मैं चाहत हूँ अंतिम में एक बार अउ आप मन के सामने एला दोहरा दिए जाए, ठीक है। तो देखो, हमने सीखा, अंग्रेजी में बोल सकत हन एला समरी, सारांश, ठीक है। तो पहला ये अध्याय में हमन चीज सीखथन, कोष्ठकों का उपयोग दो या दो से अधिक संक्रियाओं को समूह में दर्शाने के लिए किया जाता है। आप मन ला समझ में आना चाहिए। जैसे मैं लिख दूं 3 धन 5 ऋण 4, तो ये मेर का हो जाथे, समस्या उत्पन्न हो जाथे कि धन ला पहली हल करबे कि ऋण ला पहली हल करबे। एकरे सेती एला का करथन हमन, कोष्ठक के प्रयोग कर देथन। जैसे मैं चाहत हूँ जोड़ना पहली हवय, तो ये छोटे कोष्ठक लगा दहा, अउ ये बाहर के हम का कर दहा, मंझला कोष्ठक लगा दहा। तो ऐसे हमन दो चिन्ह म का करथन, ओला समूह म भी दर्शा देन कि हाँ, ये एक कोष्ठक के अंदर ये पहली जुड़ही, ओकर बाद जो भी होही ओमा घटही। ये तरीका से का करथन हमन हा, कोष्ठक के प्रयोग काबर करथे, दो चिन्ह ला या दो संक्रिया ला का करे बर, समूह म दर्शाए बर किए जाथे, ठीक है। दूसरा, यदि एक साथ का के साथ चारों संक्रियाएं दी गई हो, तो सबसे पहले का, उसके बाद भाग, तत्पश्चात गुणा, सबसे अंत में योग, फिर घटाने की क्रिया करते हैं। कहे के तात्पर्य ये हवय, जैसे आप मन ला लिख दीच 3 का 4, ठीक है, ओकर बाद धन 5, ओकर बाद मान ले जाए मेर गुणा 6 भागित 7 और ऋण 8। ऐसे का के साथ यदि बहुत सारे चिन्ह के प्रयोग किए जाथे, तो सबसे पहली हमन का ला हल करथन, मैं आप मन ला बॉडमास नियम म बताए हव। ओकर बाद हमन ह जो भाग रहिथे, ओला हल करथन दूसरा नंबर म, तीसरा नंबर म ये गुणा ला हल करथन, चौथा नंबर म जोड़ना ला हल करथन, अउ पांचवा नंबर म घटाना ला हल करथन। वही क्रम ला बोले हवय कि सबसे पहली का हल होही, ओकर बाद भाग ह हल होही, ओकर बाद गुणा हल होही, ओकर बाद योग ह हल होही, ओकर बाद घटाए के क्रिया हल होही। ठीक है, अब देखो, तीसरा का कहत हे, सामान्यतः चार प्रकार के कोष्ठक होथे, जेकर हमन मतलब चार प्रकार के कोष्ठक प्रयोग म करथन, जेन ला जब सरल किए जाथे या फिर जो हल करे जाथे, ओकर क्रम ये प्रकार से रहिथे। सबसे पहली हमन बार कोष्ठक ला हल करथन, ओकर बाद हमन छोटा कोष्ठक ला हल करथन, ओकर बाद मंझला कोष्ठक ला हल करथन, ओकर बाद बड़े वाला कोष्ठक ला हल करथन। ठीक है, तो ये चार प्रकार कोष्ठक के, अउ हल करे के यही क्रम है, बार कोष्ठक पहली, ओकर बाद छोटा वाला, ओकर बाद मंझला वाला, ओकर बाद बड़ा वाला। ठीक है, अब चौथा देखो, जिन कोष्ठकों में गणितीय संक्रियाएं साथ-साथ होती है, उन्हें सरल करने के लिए बॉडमास का क्रम याद रखते हैं। कहे का अर्थ है, जैसे कोष्ठक के प्रयोग कर दे है, 4 धन 5, ठीक है, अउ ये मेर अउ कुछ, ये मेर ऋण कर दीच, ये मेर 4, 6, 7, अउ ये मेर भाग 9। ऐसे जब भी कोई चीज होथे तो हमन ला पता चल जाथे कि सबसे पहली भाई बॉडमास नियम बोलथे भाग ह हल होही तो वह तो होही, लेकिन सबसे पहली बॉडमास नियम बोलथे बी फॉर ब्रैकेट, मतलब कोष्टक हल होही। एकर सेती ये मा आप मन सबसे पहली ये वाला कोष्टक ला हल करहू, ठीक है। तो वही तरीका होथे, यदि कोई प्रश्न म कोष्टक अउ चिन्ह मन साथ म दे हे, त हमन पहली कोष्टक मन ला हल करथन, ओकर बाद चिन्ह ला हल करथन, ठीक है। ओकर जो तरीका है, ओला हमन बॉडमास के नाम से जानथन। एकर जो मतलब होथे, बी फॉर ब्रैकेट मतलब कोष्टक, ओ फॉर ऑफ मतलब का, ओकर बाद डी फॉर डिवीजन मतलब भाग, एम फॉर मल्टीप्लिकेशन मतलब गुणा, ए फॉर एडिशन मतलब जोड़ना, अउ एस फॉर सब्ट्रैक्शन मतलब घटाना। तो यही क्रम होथे ये मन ला हल करे के, ठीक है। कोई भी प्रश्न में यदि हमन ला कोष्टक अउ चिन्ह दिए रहिथे, तो हमन ये प्रकार से ओला हल करथन, ठीक है। आप मन अध्याय में बहुत सारे ऐसे क्वेश्चन ला हल करके दिखाए हव, जेनमा बॉडमास नियम के उपयोग होइस। अउ अंतिम जो हवय, बोलथे संक्रिया का। तो का के अर्थ का होथे? गुणा। आप मन याद रखव, ये का जो संक्रिया हवय, एकर मतलब का होथे? गुणा, ठीक है। अध्याय में बहुत से जगह में उपयोग करके आप मन ला बताए हव, ठीक। तो संगवारी हो, आज ये जो है अंतिम वीडियो रहिस अध्याय 5 कक्षा 7वीं के, जेकर नाम रहिस कोष्ठकों का प्रयोग। तो ये अंतिम वीडियो हो गए। अब आगे वाला जो अध्याय हवय, वो अध्याय 6 घातांक, ओला हमन पढ़बो। तो संगवारी हो, उम्मीद करथव एला आप मन अच्छा से एक पइत याद रखव। काबर कौन कौन से प्रश्न हल करे, ये ह याद नहीं रहे, लेकिन ये जो नियम है, ये जो मुख्य अवधारणा है, मतलब मुख्य जो सार हवय ये पाठ के, वो इही हरे। तो येला आप मन याद ही रखू, ठीक है। आगे कक्षा में आप मन बर बहुत काम आही, आगे अध्याय में भी आप मन बर बहुत यह काम आही। तो ठीक है संगवारी हो, कोशिश करहू ये वीडियो ला हमर छत्तीसगढ़ के कोई गरीब अउ जरूरतमंद लइका तक पहुँचाए के, ताकि ओकर आर्थिक स्थिति खराब होए के बाद भी वो शिक्षा ला निशुल्क रूप से ग्रहण कर सकय। तो ठीक है संगवारी हो, मिलबो अब अगले अध्याय में। तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।